हमके दुख नहीं होत। हमारे कल मतलब जैसी ए समय भाई पटीदार नाथ बात फोन करत ताटे, हमेशा फोन करे चाहिए। जमीन नहीं बचौली, मारे मने खोजत रहले वहाँ नहीं पैसा लुटौली, गाड़ी ना 4 पहिया लेली, भिटकिनी पहला 4 पहिया हमें ले रहनी देवरे खातिर, वो धोखाधारी भई हमें ले रहनी। जमीन लफड़ा में रहल, कब्जा हमें कैली, 2-2, 3-3 लाख 10-10 लाख रुपया लगौले। इतना नौकरिया नहीं लगाई, कौने जगह नाम भइल बा, कौने जगह। तब तब मलकिन बन जाली ननद। हाँ लगावे के रहला तो गोरपुरैया के लगे फोन लगावा, गोरपुरैया सही बात कहा। आ जब मतलब निकल जाला तो जौन हमार बेटी बेटा कहिए तौन करब। तो हम ये कहते इज्जत से कहते कि जब हमारे दुखे पे तू लोगन खड़ा नहीं रह सकला तो क्यों जनी फोन न करा। पैसा लोगन के तू लोगन के लौकता आई नहीं लौकला कि कौन सा सत्या कई के लोगन वीडियो बनावला। जैसे तू लोगन का मर्दा मानला जानला, अरे हमार मर्दा ऐसे करा तो ऐसे इनोक सिखावे के चाहिए, ठीक बा। आ ऐसे करे रहल तो बियावा नहीं करे चाहत रहा।